प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरु बहिना, आप लोग के बीच बहुत सुंदर सी चर्चा की कथा सुनावतनी, तो आप सब हमारे कथा के सुनी। देखी गुरु बहिना, एक दिन कैलाश पर्वत पे माता पार्वती आ महादेव जी बैठल बानी। देखी दोनों जानी महादेव जी आ माता पार्वती कैलाश पर्वत पे लोग बैठल बा। तब माता पार्वती अपने मन में सोचतनी कि हम जाके पृथ्वी लोक पे इंसान के हम कैसे परीक्षा ली। देखी महादेव जी से कहतली, माता पार्वती कहतनी कि हे महादेव जी, हम जातनी पृथ्वी लोक पे, कहने का करे कि तू पृथ्वी लोक पे जैबू। कहली कि ऐसन बाटे जाके हम भक्ति भाव सब केहू के जातनी देखे केकरे अंदर का करुआ बा, केकरे अंदर का बाटे। देखी महादेव जी कहनी कि तोहके ई परीक्षा लेवे जाए बाटे पृथ्वी लोक पे। कहली हाँ जातनी कि सबकर हम परीक्षा लेवे जातनी। महादेव जी कहतनी कि जब तुम्हारी ही श्रद्धा बाटे तो तोहके जाए बा, तो प्रेम से तू जा। तू पृथ्वी लोक पे जाके तू पता कर, हमें ही जा कैलाश पर्वत पे ही बैठ के हम सारा देख। कहली ठीक बाटे। कहले देखी महादेव जी पूछनी कि कैसे जेबू। कहली ऐसन बाटे कि हम नीली गाय बन के, नीलगाय बन के हम जातनी आ सब लोग के हम परीक्षा ले ले। कहने ठीक बा, जा तलू ते जा। अब देखी माता पार्वती पृथ्वी लोक पे आयल बानी, आया के नीलगाय के रूप धारण कैले बानी। आ नीलगाय के रूप धारण करके एगो जंगल बा, आ वही जंगल में वो घूमतानी। नीलगाय के रूप लेके आ वही जंगल में घूमतनी। आ जब जंगल में घूमतनी त कुछ शिकारी लोग दूर से देखले वालो इते नीलगाय में घूमतियटे। आ वो नीलगाय जौन बा ते नीला कलर के बाटे, आ बहुत सुंदर नीलगाय बा। अरे एके मारल जाई तेकर कहल जाला जौन मांस बहुत अच्छा लगी बना के खैले में। देखी जौन शिकारी बाने इहे सोचता लोग कि एके घेर के मारल जा, आ मार के आ एकर मांस खात के बड़े अच्छा लगी। कितना ही सुंदर नीलगाय बाटे। देखी शिकारी लोग ते अपन बातचीत करता लो, आए हर माता पार्वती सब देखतनी। भले से उ नीलगाय के रूप धारण कैले रहनी, लेकिन उ सब देखतनी। देखी अब शिकारी लोग जैसे अपन शिकारी करे आवता लो, कैसो घेरता लो। अभी माता पार्वती नीलगाय के रूप ते धारण कैले बानी, आ भागे लगनी। आ शिकारी पीछे से खिदरावे लगल लोग, खिदरावे लोग जौन ची अपन मारे वाला लोग ले ले रहल लगल लोग चलावे लोग। लेकिन देखी गुरु बहिना, उते माता पार्वती रहनी तो उनके के मार पाई। जब के कहल जाला भगवान उनकर ना मरी हैं तो के उनके मारी। देखी भागत भागत जातली तेगो खेत में एगो किसान खेत में कुदार चलावत रहने, खेत में कुदार चलावत रहने, अपने खेत में काम करत रहने। तब तक देखा तने कुछ शिकारी दिखो नीलगाय के दौड़ावत तने सब। तू किसान कहत तने के रे उहो नीलगाय एगो हई, का करे के मारत तला लोगन, उन्हों में ते जान बा। देखी अब शिकारी रोकता ने, लेकिन अब शिकारी के उ किसान रोकता ने कि न मारा लोगन, उन्हों में जान बाटे। लेकिन देखी शिकारी मानत ना बाने। देखी अभी माता पार्वती देखतनी कि देखो हमके बचावे खरतीन अब जौन किसान बाने उनसे झगड़ा हो जाता टे। काहे से उहे बीच में पड़ गइल बाने, तो कुछ खड़ा हो गइल बाने, तो कुछ और आगे बढ़ गइल वाली। देखी अब माता पार्वती वही जा रुक गईनी। वो किसान के लगे फेन वापिस नीलगाय आवत टे।
आ जब आवत तली त शिकारी कहत ने अब ते आवत टी फेन अब मरले के मौका ते आ गइल बाटे, अब मरले के मौका आ गइल बाटे। लेकिन किसान देखी जाके जन नीली गाय बाटे वही के लगे जाके आ खड़ा हो गइल बाने, आ खड़ा हो गइल बाने कहत ने कि जाए दो, इनके भी जान बाटे, इनके में भी प्राण बाटे, न तो हम लोगन मार। लेकिन शिकारी कहाँ माने वाला लोग बा। देखी तब जाके जब लोग ना मानता तो ही जा भोलेनाथ आइल बानी अपन दर्शन देहले बानी। जब भोलेनाथ दर्शन देहले बानी त तुरंत किसान मुड़ी झुका के गोड़ धले बाने। देखी गुरु बहिना जौन किसान बाने, किसान खेत में काम करत रहने, गरीब रहने, लेकिन मन से बहुत साफ रहने, उनके लगे भक्ति भाव सब कुछ रहल। अरे सब के उ जानत रहने कि कितना कष्ट में बा, जानवर के भी उ रक्षा करत रहने। देखी अब वही जब भोलेनाथ जब आइल बने तो वही जा किसान मुड़ी झुका के गोड़ धरतने। आई लोग जौन रहल लोग शिकारी लोग ओहू लोगन के मुंह चुप हो गइल कि देखा इते भोलेनाथ आ गइल बाने। देखी तब जब लीलगाय जौन रहली अब माता पार्वती के रूप बदल ले बाली। माँ वही जा माता पार्वती के रूप में आ गइल बाटी। आ भोलेनाथ आ माता पार्वती दोनों जानी लोग वही जा खड़ा हो गइल बा। देखी किसान जौन बाने, किसान पे लो प्रसन्न हो गइल बालो, किसान पे प्रसन्न हो गइल बालो। कहता लोग कि देखो एगो गरीब इंसान हमें इहो लोग बा, लेकिन इनके लगे कितनी भक्ति भाव बाटे कि एगो जानवर की रक्षा कैने हमें, एगो जानवर की रक्षा कैने है। तो इनसे बड़ा भक्त कौन बाटे, इनसे बड़ा भक्त केहू ना बा। देखी वही जा किसान के लोग कहल लोग कि जा तो के घर में तोरे सुख शांति हर चीज के समृद्धा रही, हर चीज तोरे घर में रही, तो के कोनो चीज के कमी ना हो रही। तो देखी ओइजा शंकर भगवान आ पार्वती माता दोनों जानी लोग किसान के आशीर्वाद लोग देले वालो सुख शांति के। आ वही जा देखी अब जौनी लोग शिकारी लोग रहलो ये लोगन के श्राप देता लोग। तो शिकारी का कहतने, शिकारी देखी कैसे का कहतने, कैसे आय बनाही कर में शिवजी हम नासी करवा, आय बनाही कर में शिवजी हम नासी करवा, आय बनाही मारम केहू के जानवाए शिवजी, नाही रहल ज्ञानवाए शिवजी आ नाही रहल बुद्धिया, आ नाही रहल ज्ञानवाए शिवजी आ नाही जो ही बुद्धिया, आय बनाही मारम हम जनवाए शिवजी आ हम नाही जननी शिवजी आ हई हे गौरा आ हम नाही जननी शिवजी हई हे गौरा, गौरा जो बनली नीली गैया शिवजी आ गौरा जो बनली शिवजी आ नीली जो ही गैया आ हम नाही जननी घूमे जो जंगलवा आ हम नाही मार में शिवजी केहुए के जानवा आ हम ना कमई में ये शिवजी आ हम नाही कर में कवनो जो पपवा नाही कर में ये शिवजी आय बजो ही करी ये शिवजी आ हम के जो माफिया आय बजो ही करी ये शिवजी
हम के जो माफिया अब नाही करम हम गलतिया ये शिवजी आय बनाही कर में महादेव आय बनाही कर में हम हूँ जो कर में आपके चर चाहे शिव गुरु आतिनी गोनिया मवाए शिव गुरु हम हूँ जो कर में आतिनी गोनिया मवाए शिवजी हम हूँ जो कर में आय बनाही कर में हम गतियाए शिव गुरु कहत ने कि हे शिव गुरु आय अब ना हम शिकारी करब आय अब ना हम गलती करब अब हमके ज्ञान मिल गब अब आपके हम भक्ति भाव करब। देखिए अब बहुत बड़ा हमसे गलती हो गई, अब गलती के हमरी आप माफ करें। लेकिन देखिए वहाँ ते माता पार्वती सब केहू के आयल हनी, सब केहू के देखे आयल हनी कि कितना धरती पे भक्ति भाव करता, कि कितना परिश्रम करता, सब करू जाने आयल हनी। तो वहाँ देखी किसान कितना का कहने तुनके माता पार्वती आ भोलेनाथ आशीर्वाद लोग दे हलो सुख शांति के। आई लोग कितनो कुछ कैलो लेकिन अपने गलती में लोग चूक गए लो। फिर माता पार्वती आ भोलेनाथ फिर वापिस लोग अपन कैलाश पर्वत पे दोनों जानी लोग चल गए वालो परीक्षा लेके। तो देखी गुरु बहिना कहल जाला कि जानवर में भी जीव होला, प्राण होला, ई ना कहल जाला कि केहू के मार दे तो कबो ना। तो देखी गुरु बहिना अगर आप सबकी हमार कथा अच्छा लगल हुई तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखें।